तो संगवारी हो, देखो, हमर छत्तीसगढ़ में भी कुछ एक ऐसे मूवी रथे, जेन मूवी मन ला ना, ना तो कोई हॉलीडे के जरूरत रहे, ना तो कोई त्योहार के जरूरत रहे। ये मूवी मन जब भी रिलीज होथे ना, तो वो दिन ही त्योहार बन जाथे, वो दिन ही हॉलीडे बन जाथे। अउ ये मूवी मन वो मूवी हरे, जेन मूवी मन या तो डायरेक्टर के नाम से चलथे या तो हीरो के नाम से चलथे। हाँ भाई, मैं बात करत हूँ अभी हाल ही में रिलीज होने वाला दो बड़े मूवी के बारे में, गुइयां अउ बीए फाइनल ईयर, ये मूवी मन के बारे में। ये दोनों मूवी ऐसे मूवी हरे, ये मूवी मन ह नाम के मोहताज नहीं है। ये दोनों मूवी ला तो पूरा छत्तीसगढ़ जानथे। अउ ये दोनों मूवी मन तो वैसे एक माह के अंतराल में रिलीज होने वाला है। एक मूवी गुइयां 8 दिसंबर के अउ बीए फाइनल ईयर मूवी 5 जनवरी के। अब देखना ये हावे कि ये दोनों मूवी में से ना कौन से मूवी ह काकर रिकॉर्ड ला तोड़थे। लेकिन भाई, आप मन ला तो पता होही अमलेश नागेश के पिछले फिल्म के रिकॉर्ड ला। ले शुरू होगे मया के कहानी। ये मूवी ह 100 दिन चल के सिल्वर जुबली करके ये साबित कर दिस हावे कि ना, जब अमलेश नागेश के मूवी रिलीज होथे त ओकर एक माह के अंदर कोई भी मूवी म रिलीज होने वाला रथे त ओमन ला सोचे बर घलोक पड़थे। अउ भाई, अभी के डेट में वो सिचुएशन फिर से आगे। अगर देखो गुइयां मूवी, ये मूवी ह अच्छा खासा कमाई कर लिही, त बीए फाइनल ईयर मूवी ला ये ना हो कि अपन रिलीज डेट ला चेंज करे बर पड़े। वैसे तो ये होना नामुमकिन है, काबर कि भाई बीए फाइनल ईयर मूवी, यहू मूवी के हाइप ना अच्छा खासा हावे। अउ भाई, वैसे भी बीए फाइनल ईयर मूवी ह बीए सीरीज के ना तीसरा पार्ट हरे। अउ आप मन ला पता तो हावे, BA first year, BA second year जेन हिसाब से चले रहिस ना, चांसेस बहुत ज्यादा हावे कि बीए फाइनल ईयर मूवी ह घलोक वैसने चलही। काबर कि भाई प्रणव झा अउ मन कुरैशी जब भी दोनों एक साथ काम करथे ना, दोनों झन के जोड़ी ला आज हमर छत्तीसगढ़ के मन बहुत ही ज्यादा पसंद करथे। तो भाई, ये टाइम ना बहुत बड़े टक्कर होने वाला है बीए फाइनल ईयर अउ गुइयां मूवी के बीच। बाकी आप मन बताओ, आप मन कौन से मूवी के लिए बहुत ही ज्यादा एक्साइटेड हावो, कमेंट में बताओ। अउ वीडियो अउ एल्बम से रिलेटेड कोई भी जानकारी के लिए मोर चैनल ला आप मन सब्सक्राइब करके रख सकते हो। अगर आप मन ला ये वीडियो भी अच्छा लगिस होही तो आप मन लाइक भी कर सकते हो। तो चलो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।